शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो कटिहार समेली चांदनी चौक। चैत में ये भौजी कहीं गईले रहू की ना? राउर कहे के मतलब का बा? चैत में ये भौजी कहीं गईले रहू की ना? आपन खेत में तू गेहूं कटवैले रहू की ना? भैया के कसम सच्ची बोल भौजी, भैया के कसम सच्ची बोल भौजी। हम कुआरे में हसुआ तो धइले बानी, हम कुआरे में हसुआ तो धइले बानी। बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी, बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी। गइले बानी, गइले बानी। सुना देवर जी कर सवर जी, कर न जादे सवाल नु हो। ना ये भौजी आज सब बताभी के पड़ी। अच्छा पढ़ी ले पैया जाने जे भैया, हो जाई पूरा बवाल नु हो। लागता कुछो छुपावतारू हो, साचो न बतिया बतावतारू हो। मनमा के तू भेद अपन खोल भौजी, मनमा के तू भेद अपन खोल भौजी। हम कुआरे में हसुआ तो धइले बानी, हम कुआरे में हसुआ तो धइले बानी। बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी, बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी। बुझला? गइले बानी, गइले बानी। ना ये भौजी आज सब बताभी के पड़ी।